अभी करना यह है कि आप घर आई हैं, नहीं आप घर आई हैं और इन्होंने घर की सफाई सही तरीके से नहीं की हुई है, कपड़ों में भी अजीब किस्म की बदबू आ रही है, तो आप कहेंगी कि तुमने ये क्यों नहीं यूज किया। जिसका फड्डा अच्छा होगा वो विनर होगा। ठीक है, पांडा केमिकल्स जो, तो पहले आप दोनों आए, शाबाश, माइक दें जी। जी इधर आ जाएं, इधर आ जाएं, इधर आ जाएं। अच्छा सा फड्डा करना है जी, रेडी। रेशमा, तूं सफ़ाई घर जी छो न कई आहे? अरे बुआ, त मां कई त आहे सफ़ाई। काथो कई आहे? सॼो घर ڪنو लॻो पियो आहे, लटनि मां बि ख़ुशबू न आहे, काई बि न आहे। भांडा वारनि जो तो हे छो न इस्तेमालु कयो हुयो? अरे मां इहो विधो आहे ना। कुझु बि न कयो आहे तूं, ख़ुशबू सफ़ा नथी अचे, मां हॾ हराम थी वई आहे सफ़ा। ख़ुशबू नथी अचे त मां कुझु बि छा कयां हिन में? तूं आहे का ख़ुशबू ॼण? मां सफ़ा ख़ुशबू न आहे लटनि में, न सफ़ाई थियल आहे घर जी। इहा कबी आहे? लटा धोता आहिनि, लिक्विड न आहे, काई बि न आहे। हो ॾिस, सॼी सफ़ाई कान्हे का थियल, काई आहे काई? इहे घर साफ़ थींदो आहे ॼण। मां छा कयां? ख़ुशबू नथी अचे, जे घर जी तोखे सफ़ाई नथी लॻे त मां छा थी करे सघां? काथे आहे घर जी सफ़ाई? काथे कई थी घर जी सफ़ाई आहे काई? ईअं सफ़ाई कबी आहे? अच्छा, सही आहे, पोइ मां हे विझंदमि हाणे, बसि। हाणे विझंदी, हाणे कहिड़े कम जा? लटा त धोबी विया न। त हाणे वरी धोई थी ॾियां तोखे। न, हाणे छा कंदमि? हाणे कान्हे का काई ज़रूरत मूंखे न आहे काई बि। चले, जोरदार तालियां हो जाए, बड़ी मेहरबानी। चलें आप दोनों अभी, ठीक है जी। पांडा केमिकल्स, पांडा डिटर्जेंट, सही है जी। अच्छा, एक काम करें, आप दोनों लड़ें लेकिन तोतले अंदाज से, सही है? तोतले अंदाज से, ठीक है जी, कि भाई ये कपड़ों में पांडा का ये डिटर्जेंट क्यों नहीं यूज किया आपने, सही है? लेकिन तोतला थी विड़ना दे तुम्हाला ताद है उद्दू तिंदी दित में मदा है उसमें लड़ो। थई है, थई है, चलो थई है। तूं भला दादा जो तम छो सही न आहे थियो? इहो ॾिस त केॾी किनो तरीक़ो कयो आहे, अञा महिमान अचण वारा आहिनि, इहो छा तरीक़ो आहे तुंहिंजो? तम सही कयो, तो सही नथो लॻे त तूं पाण कमु ग़लति कंदी। तूं हिन में जितो पांडा छो न आहे विधो, ख़ुशबू थिए था ते महिमान अची तले थुथू थियनि। तूं साइड ते लिताए वञो, किथे कीअं गोरा मूंखे मिलंदो न आहे। होॾे ॾिस, हिते हिते जितो पियो आहे, हुते ॾिस, हिते तो केतिरो पियो आहे, न सफ़ाई न सेटिंग, न कुझु बि नथी करे सघे, छो भला? मां खड़े वरी ॿाहिरि हूंदी आहियां, मूंखे मूंखे कमु त हूंदी आहे, मां कीअं कमु थो सॼो कम खां न हा त पोइ मां बि ॿाहिरि तम त हूंदी आहियां न, मां फ़ारिग न थोरी न हूंदी आहियां। तूं तम खां पोइ पंहिंजे दोस्तनि ते लॻी वेंदी आहियां, मूंखे थोरी ख़बर तूं काॾे वेंदी हा त मां तम त वेंदी आहियां पंहिंजे दोस्तनि जे घर, ईअं ई न वेंदी मुंहुं खणी। तूं दोस्तनि जे घर वेंदी आहियां, मस्ती कंदी आहियां, बसि मूंखे घर में चलो ये तालियां होनी चाहिए और उसे एक्स्ट्रा गिफ्ट दूंगा जो बताएगा कि इन दोनों ने क्या बोला। हाँ, एक्स्ट्रा दूंगा ये पांडा वालों के डिटर्जेंट की तरफ से। तो हाणे छोकरा कम कयो न बेचारो, तू कौन है, कितने हाथ हैं तेरे? हाणे ॿिन्ही मां को हिकिड़ो विनर आहे असांजो। पहिरीं हिननि ॿिन्ही भेणुनि जे बारे में ॿुधायो, ठीक आहे? पोइ हिननि ॿिन्ही अदलियुनि जे बारे में क्या चाह रहे हो? किसी एक को जितवाना है, समझे? हाँ, वजीर आजम लगा हुआ हूं मैं। हाँ, एक एक कोई सही है इनके लिए। देखा क्लियर हो गया कैसे मैंने वजीर आजम का दावा दिया, कैसे खामोश हो गए सारे। हाँ ओके, पोइ जेके सम्झंदा ही ओके। त पांडा केमिकल्स वारनि जा अॼु जा विनर असांजा ही ॿई आहिनि। जोरदार ताड़ियूं आहिनि असांजी ॿिन्ही भेणुनि जे लाइ। ले आओ भाई, बाउल ले आओ।